ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल स्वच्छ भारत अभियान बर bill and Melinda Gates foundation ह ग्लोबल गोलकीपर पुरस्कार ले सम्मानित करे हे। श्री मोदी ह ये पुरस्कार वो भारतीय मन ल समर्पित करिन हे, जउन मन ह स्वच्छ भारत अभियान ल जन आंदोलन म बदल दे हे अउ अपन रोज के जीवन म स्वच्छता ल प्राथमिकता दीन हे। ए मउका म प्रधानमंत्री कहिन हे कि 130 करोड़ लोगन मन शपथ लेथे, त कोनो भी चुनौती के आसानी से सामना कर सकत हे। महात्मा गांधी के 150वां जयंती म 2 अक्टूबर के देशभर म 1500 ले जादा जगह मन म फिट इंडिया दौड़ राखे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के फिट इंडिया आंदोलन म ये दौड़ राखे जात हे। छत्तीसगढ़ राज्य के स्थापना दिवस के मउका म होवइया राज्योत्सव ये बखत 3 दिन तक होही। एखर आयोजन राजधानी रईपुर के साइंस कॉलेज मैदान म करे जाही। ये घांव राज्योत्सव के सांस्कृतिक कार्यक्रम म स्थानीय कलाकार मन ल प्राथमिकता दे जाही। अइसने ही राज्य मंत्रिमंडल ह अनुसूचित जाति, जनजाति अउ आने पिछड़ा वर्ग के आरक्षण संबंधी छत्तीसगढ़ लोक सेवा संशोधन अध्यादेश जारी करे के प्रस्ताव ल मंजूरी दे दे हे। उहें, बछर 2011 के जनगणना के मुताबिक राज्य स्तरीय सीधी भर्ती के पद मन म अनुसूचित जनजाति बर 32 प्रतिशत अउ अनुसूचित जाति बर 13 प्रतिशत के मुताबिक छत्तीसगढ़ लोक सेवा पदोन्नति नियम म संशोधन करे के फैसला घलो ले गे हे। कैबिनेट के एक ठिन आने फैसला के मुताबिक छात्रावास, आश्रम अउ राज्य सरकार ले अनुदान मिले कल्याणकारी संस्था मन ल मुख्यमंत्री खाद्यान्न सहायता योजना के अंतर्गत अनाज दे जाही। ए फैसला ले 471 कल्याणकारी संस्था मन ले जुड़े करीबन 44,000 हितग्राही मन ल फायदा मिलही। प्रदेश के जशपुर, सुकमा, बीजापुर, कोरिया अउ बलरामपुर रामानुजगंज जइसन जिला के लोगन मन ल भवन अउ कॉलोनी के नक्शा पास कराए बर अब राजधानी रायपुर आए बर नइ पड़य। राज्य सरकार के निर्देश म नगर अउ गांव निवेश संचालनालय ह नक्शा पास कराए के काम ल सरल बनाए के पहल करे हे। ए संबंध म नगर अउ ग्राम निवेश विभाग के संचालक ह क्षेत्रीय कार्यालय मन ल आदेश जारी करे हे। एखर मुताबिक अब छत्तीसगढ़ भूमि विकास नियम के भीतर मिले अर्जी अउ निवेश जगह के बाहिर ले लेआउट के मंजूरी बर जम्मो मामला ल संचालनालय म नइ भेज के उंखर निपटारा स्थानीय स्तर म करे के निर्देश दे हे। संचालक ह यहू केहे कि कोनो भवन या कॉलोनी के नक्शा पास करे के पहिली जम्मो मापदंड के पालन करे जाए। संचालक के आदेश म यहू केहे गे हे कि नवा रायपुर अटल नगर विशेष क्षेत्र के सीमा ले 5 किलोमीटर के दायरा म अवइया गांव के मामला ल सीधा संचालनालय भेजे के संगे संग भवन या कॉलोनी बनात बेरा कोनो जमीन के उपयोग नइ बदले जाही, त अइसन मामला ल संचालनालय म भेजे के जरूरत नइ हे। प्रदेश के उच्च शिक्षा संस्थान मन म अब स्वाधीनता सेनानी मन के परिवार वाले मन ल 3 प्रतिशत आरक्षण दे जाही। राज्य सरकार ह ये संबंध म आदेश जारी कर दे हे। एमा चालू शिक्षा सत्र बर स्वाधीनता सेनानी मन के नोनी, बाबू अउ नाती पोता मन बर 3 प्रतिशत जगह आरक्षित रही। उहें, निशक्त श्रेणी के आवेदक मन बर 5 प्रतिशत जगह आरक्षित रही। देश ह आज पंडित दीनदयाल उपाध्याय के जयंती म उंखर सुरता करत ओमन ल श्रद्धा सुमन अर्पित करत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पंडित दीनदयाल उपाध्याय ल उंखर जयंती म श्रद्धांजलि दीन हे। अपन ट्वीट संदेश म श्री मोदी ह दीनदयाल उपाध्याय ल देश के महान मनखे मन ले एक झिन बताए हे। प्रधानमंत्री कहिन हे कि कमजोर मनखे मन के सेवा करना दीनदयाल उपाध्याय के मूल मंत्र रहिस हे। एती प्रदेश म घलो पंडित दीनदयाल उपाध्याय के जयंती म राजधानी रईपुर समेत आने-आने जिला मन म कार्यक्रम राखे गे हे। छत्तीसगढ़ के राष्ट्रीय सेवा योजना एनएसएस कैडेट प्रियंका बिस्सा अउ सिमरदीप स्याल ल सुग्घर काम करे बर आज राष्ट्रपति पुरस्कार ले सम्मानित करे गिस। नई दिल्ली म होए कार्यक्रम म राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह ये दूनों कैडेट मन ल पुरस्कार दीन। खबर के मुताबिक, प्रियंका बिस्सा ह स्वच्छता अभियान ले जुड़े हे अउ सिमरदीप स्याल ह गरीब मनखे मन के मदद अउ चिकित्सा सुविधा बर ये पुरस्कार दे गे हे। अउ अब थोड़किन समाचार मौसम के। दक्षिण आंध्र प्रदेश अउ कर्नाटक के ऊपर बने चक्रवात के सेती प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान आने-आने जगह मन म मध्यम ले तेज बरसा होए के खबर मिले हे। राजधानी रईपुर म काली संझा ले अभी तक थिरा-थिरा के बरसा होवत हे। अइसने हे दुरूग, राजनांदगांव, बिलासपुर, धमतरी, कांकेर अउ बस्तर समेत प्रदेश के आने-आने जिला मन म तेज बरसा के सेती जनजीवन अस्त-व्यस्त होगे हे। रायपुर मौसम विज्ञान केंद्र के मौसम विज्ञानी जनक राम साहू ह आकाशवाणी समाचार ल बतइन हे कि दक्षिण आंध्र प्रदेश के ऊपर बनत चक्रवात छत्तीसगढ़ अउ झारखंड कोति बाढ़त हे। एखर प्रभाव ले अवइया 24 घंटा के बेरा प्रदेश म कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा हो सकत हे। उहें, दुरूग, राजनांदगांव, महासमुंद अउ बस्तर क्षेत्र म कहूं-कहूं भारी बरसा के चेतावनी घलो दे गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।